जय राम बाबा। जय राम डोलडोल, जय राम। सब बने बने गा? सब बने बने बाबा। अउ का हाल चाल हे? ठीक हे, ठीक हे। बस महूँ घूमत फिरत हों, फेर का करबे साले ले, ये साले देहात में ना, देहाती मिहाती लोग लइका ज्यादा रहिथे, कम पढ़े लिखे रहिथे। अब मोर जइसे तो ज्ञानी के आदमी एक गांव भर में खोजे में नहीं मिले तोला। अब ते भी जानत हस, कतिक जानकार आदमी हों, गीता, भागवत, रामायण, पोथी, पुराण, दुनिया भर के चीज ल मैं जान लेथों। हाँ, फेर गांव में देखथों ना, मोला बड़ा अटपटा लगथे भाई, ये साले कहाँ कहाँ अशिक्षित देहाती गांव बस गए हों, थोड़ा अच्छा ग्रेजुएट गांव में या विदेश में मोला पैदा होना रहिस हे। हाँ, सुन ना ढोलढोल। हाँ, बोल ना। जेने गांव में तैं पैदा लिए, हाँ, हाँ। पले बढ़े, हाँ। वही गांव के बुराई करत हस रे बाबू। नहीं, ते देख ना, मैं कतिक विद्वान आदमी हों, ते भी सोचत हस, अउ गांव वाले मन तक जानत सुनत हे, ये ढोलढोल कतिक बड़े ज्ञानी के तेला। हाँ। तैं कतका बड़े विद्वान हच ना। हाँ, हाँ। वो विद्वान ये छत्तीसगढ़ के माटी बनाए तोका माटी। कइसे? वो कइसे? अउ बहुत अपन आप में बड़ाई मारत हस ना। अरे बड़ाई मारे वाले का बात हे भाई, जो दिखता है वो बिकता है। अरे दादा, मोर में दिमाग ही नहीं रहिस, अच्छा अच्छा आदमी मन मोला सलूट मारथे। मैं हिलाए के होथे त अइसे हर कर देथों, बातचीत ज्यादा नहीं करों मैं। हाँ। अउ सुना, अउ सुना का? बस रे, कभू कभू सिगरेट पी लेथों। हाँ, हाँ। तेनो अब सियान शरीर में खांसी आथे। हाँ, हाँ, हाँ। लेकिन मन ह नहीं माने, का करे। अच्छा, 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 ठीक। अच्छा, मैं कहत रहेंव। हाँ। तैं कतका बड़े विद्वान हस, तेका साबित करके दिखा सकत हस? वाह, ये कोई पूछे के बात हे कि एक बात हे का? अब कतिक बड़े विद्वान हों तेला तो पूरा ऑल इंडिया ह जानथे, मैं पूछे वाले का बात हे? पूछना काय बात हे जी? मैं जेन सवाल पूछ्यों बेटा, हाँ। अगर तैं ओकर जवाब दे देबे ना, हाँ, हाँ। तब मोके लगही कि हाँ, तैं सही में विद्वान। हाँ, तो सवालेच ला तैं पहली करबे, त इहीच बात ला करबे, कहीं बात ला बतलाबे गा? बता ना बाबा। छत्तीसगढ़ के भुइयां के तैं अपमान करत हस ना। कइसे? ये फलाना जगह में पैदा हो कहिके। ते बोलथस का गा, तोर बुद्धि नाश हो गे का? हैं? अरे काय सवाल हे तेला पूछे लगा का छत्तीसगढ़, छत्तीसगढ़? मोला नहीं जचे साले। अरे काय बात हे, काय प्रश्न करत हे तेला पूछे लगा? ओही छर तोला ना ओकर सवाल के जवाब देहे, तैं नहीं दे सके। वाह, तोर बाल ह पक गे, तोर दिमाग में पूरा भूसा भराए लगथे गऊ। रह गेस ना आखिर देहाती के देहाती। अरे काय बात हे, कहीं प्रश्न बता ना गा। कह ले बेटा, कह ले, लेकिन हम हाँ, हाँ। छत्तीसगढ़िया हाँ। सबले बढ़िया अउ देहाती बासी चटनी के खवैया। हाँ। अउ वही सबले बढ़िया। अरे काय बात हे, तेला बता ना जी। बतात हों, बतात हों। अरे मोर टाइम नहीं, जल्दी बता भाई, नहीं तो महूँ निकलहूँ। हाँ, तैं कलेक्टर हो गेस ना, ओकरो ले बड़े पावर वाला हो गेस। ले काय पूछत हस तेला बता ना भाई, बतात हों कहिके। पूछत हों। हाँ। डोकरा के पोक पाक। डोकरा के पोक पाक। पोक पाक। पोक पाक। डोकरा के पोक पाक। पहले बोले ले सीख जाओ, ओकर ते सीख जा ना पहली। अंते तंते बोलथस, आगू पाछू बोलथस तू। माँ कसम, मैं कहाँ कहाँ ये डोकरा सन चकल्लस में फंस गया। डोकरा के पूक पाक। पूक पाक नहीं, पोक पाक। पोक पाक, हाँ। अउ डोकरी के पोक डोलडोल। हाँ। ए सवाल के जवाब मोके बता। ये कोई सवाल हे का, ये हे का? हैं? ये अरे दादा, ये तुम्हर जमाना में चलत रहिस होही। अब ये बात ले, तो सवाल जवाब ले, मैं तत्काल 2-4 घंटा बाद में बता दूं तो लगा। तो तैं जब बता लेबे ना। हाँ, हाँ, तो तैं समझबे कतेक बड़े विद्वान हे कि मोला। बड़े विद्वान हे। अब अगर नहीं बता सकबे, हाँ, हाँ। तो मोर चरण छू के माफी मांगबे। हाँ, हाँ। अउ हाँ। ओकर बाद में तोका एक भुइयां, हाँ। छत्तीसगढ़ भुइयां हाँ। से पैदा लिए, ओकर भी पाँव परबे। ले चल, ठीक है भैया, जो करना है मैं कर लूँ। पाँव परबे। अरे हाँ, हाँ, हाँ। सवाल के जवाब बता। अरे मैं तो 2-4 घंटा में बता दूँ, तैं काबर टेंशन लेथस। मैं चला तो थोड़ा घूम फिरे बर जात हूँ। अरे यार, यहू डोकरा हा बड़ा अजीब ढंग के सवाल कर दिस साले, समझ से मोरो बाहर हे यार। डोकरा के पूक पाक अउ डोकरी के पोक ढोल ढोल, ये का चीज होथे यार? ये डोकरा के पूक पाक अउ डोकरी के पोक ढोल ढोल। का करों यार, अजीब ढंग के सवाल पूछ दिस। अउ 2-4 घंटा में बतात हूँ कहि देंव। चल, बस्ती डहन जाहूँ, दू चार झन ला तो मालूम होही, ओमन बता दिही खबर। चल तो चलना चाहिए। अउ भौजी। ए बाबू। का बात हे, एकदम स्मार्ट दिखत हस वो। अरे, अपन फ्रेंड ला फोन लगाए हँव, बुलाए हँव मिले बर, अभी आहे त मार्केट ती जाबो। ऐसे फ्रेंड्स हैं? हाँ। दोस्त यार से? हाँ, हाँ, मोर संगी। बता ना का हो? अउ सब बने बने भौजी? एकदम बढ़िया, तबीयत बैठे हे। का सब्जी खाए हो? लौकी तो बना है। ऐसे का? हाँ। एक ठन बात रहिस हे भौजी, तोर से करना रहिस हे। नाराज तो नहीं होबे ना? ना। ये, अरे महूँ थोड़ा पूछत हों भाई, नाराज मत होबे। हाँ, तो ले तो बता दे गा। वो सवाल ऐसे हे भौजी। हाँ। डोकरा के पोक पाक अउ डोकरी के पोक ढोल ढोल, का चीज हे वो ये भौजी? ते कैसे गोठियाथस, रोगहा नहीं तो? त कैसे गोठियाथस ते, का बोलत, तोला सुर हवय, का बोलत ते हा? हाँ? का बोलत हस? डोकरा के पोक पाक अउ डोकरी के पोक ढोल ढोल, का चीज? कछु लगथे रोगहा, तोर घर में माँ बहन नहीं है का? बात करत हस, तोला तमीज है कछु? अरे। हैं? अरे मार खा के काम मत करबे त, ये दादा, ना, त निकली जाबे। ये दादा, भाग रे दादा। बात करत हस तो। अउ भाई राजकुमार। सब ठीक ठाक गा? सब ठीक ठाक। लइका परिवार? सब ठीक ठाक भाई। सब ठीक ठाक हे? सब, सब। अउ तिहार उहार बड़े मनाया? सब मनाए दशहरा बढ़िया। उशहरा ला? सब बढ़िया मनाए। ठीक है भैया, सब मगन है ना? सब मगन है सब। ठीक है भाई। जय राम भैया। हाँ, बैठ भैया, बैठ, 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 अउ बैठ। का हाल चाल जी? सब बढ़िया गा। अउ सब तिहार उहार ला बढ़िया मना? बढ़िया मनाए हन। ए दे ओकरे चर्चा चलत रहिसे। ऐसे का? हाँ, हाँ। अउ हाल चाल सब बढ़िया है? सब बढ़िया है। और का हाल चाल है भाई? सब बढ़िया भैया। एक ठन सवाल पूछना रहिसे आप मन कर। पूछ ना गा, पूछ ना गा। देख के भाई, तुमन नाराज मत हो। अरे नहीं होन भैया, नाराज हमन का होबो गा? बता, बता। सवाल ये है, देख, नाराज भर मत हो भाई। नहीं होन दादा, नहीं होन। बताए बात ठीक लगथे। नहीं होन, नहीं होन, नहीं होन। सही में बताए तो लगे। माँ कसम नहीं होगा। ऐसे का? हाँ। डोकरा के पूक पाक। अरे यार, कैसे बोलत? डोकरा के पोक पाक। अच्छा। अउ डोकरी के पोक ढोल ढोल, ये हाँ। का चीज होथे, एकर मतलब का? त कैसे बोलथस गा? अरे, आय? अरे, रुक। कैसे बोलत कैसे? अरे, ते बात ला सुन ले। हाँ, त बोलत कैसे हस? आय? हाँ? अरे, कैसे बोलत हों? अरे, मुंह डाले बोलत हों भाई। सवाल बताई डाले हों तुमन ला। डोकरा के पोक पाक, डोकरा के पोक पाक, अउ डोकरी के पोक ढोल ढोल, काय पूछत हों गा? तोर घर में माँ बहन नहीं है का? ये दाई, ये साले ये दाई, ये दाई, ये दादा, ये दाई, ये दाई, ये दादा, ये दाई, बचाओ दाई, ये दादा, भाग रे दादा, भाग रे दादा। चल दादा, ठेका उका कामे कर लेथंव। दिन भर ईंटा ल दे करे ला केहे हवय, पैसा कौड़ी ढंग से दे नहीं निपोर ह। अउ पूरा ईंटा ला ये पूरा ले कल कैसे कर सकहां अकेल्ला मैं ह? पैसा कौड़ी ल दे बर टाइम से होवय नहीं। ईंटा ल डोहारबे, एला डोहारबे, ओला डोहारबे करके करत रहिथे। रेजा कुली काम ह ना बहुत झंझट हे, का बतावंव मैं ह। हाय, थक गेंव, कैसे करंव अब? का बुता करत हस भौजी? ले दे, ईंटा रचत हंव। कतेक ठेकेदार कर जात हस तो? मैं ह? हाँ? राकेश के म। राकेश ठेकेदार के म जात हस? हाँ। अउ सब बने बने? बने बने, तैं कहाँ मंडराथस एती? भाई के बड़ा आफत में पड़ गेंव भौजी। का आफत में? अरे बात ला सुन ले। सुना। एक ठन बात रहिसे, नाराज तो नहीं होबे भौजी? नहीं, बता ना का बात। बताबे ना? देख भाई, गुस्सा मत माने कर भौजी। बता। एक ठन सवाल ये रहिसे, डोकरा के पोक पाक, डोकरा के पोक पाक अउ डोकरी के पोक ढोल ढोल। का चीज? पूछथस बा? आय? कैसे सवाल पूछथस तैं हा? अरे मैं बने पूछत हूँ। एकर मतलब का है? तैं खुद जानथस? नहीं पता। घर में माँ बहिनी नहीं? अरे, ये दादा, ये दादा। माँ बहिनी ला पूछ के निकाल अभी ये ले। ये दादा। पूछ के आबे, एती आता है। अपन माँ बहिनी ला पूछ के आबे, तब तैं मोर कन आबे। हाँ। तब मैं तोला जवाब दहां। हाँ, हाँ, ठीक है? ठीक है, भौजी। आज के बाद ऐसे नहीं तो तोला ना। ये दादा, ये दादा। हाँ, हाँ, नहीं तो तोला जान नहीं दंव, मैं बताहां सब ला। नहीं, नहीं, मत बताबे भौजी। नहीं, मैं बताहां। नहीं, नहीं, गलती हो गई भौजी। आज के बाद ऐसे सवाल जवाब मत मोर से। हाँ, ठीक है ना? ठीक है। ये साले ले यार, दंदर गेंव साले मार में, हालत गंभीर हो गे। ये डोकरा ह सवाल मोला पूछिस हे, अउ जेकर कर वो सवाल ला पूछथों, बस धरथे अउ नंगत कुचरथे, कुचरथे, उकर कर चल देंव, उहू मन कुचरिस हे, वो भौजी कर मिलेंव, उहू नंगत कुचरिस हे। ये पूछा जाए त कोन ला पूछा जाए गा? तोर घर में तोर दाई बहिनी नहीं हे का? अरे, इही सवाल पूछथे। ये साले का चीज ये पोक पाक, पोक ढोल ढोला, समझ से बाहर लगत हे दादा। ये पूछे जाए त कोन ला पूछे जाए, तइसे लगत हे। बड़ा परेशानी हो गे हंव, मारपीट में मैं नंगत दंदर गे हंव। चल रे दादा, आगू डहर बढ़ना चाहिए। शाम होगे, का बताओ? दीदी, ए दीदी, आई। का करत हस बहिनी, कइसे हस? ये तो झाड़ू लगात रहे हो, बढ़िया ना। बैठ, बैठ, बैठ। मैं ह सोचे हंव पड़ोसी दीदी घर बैठ लेथंव, बनेच दिन होगे मिले जुले नहीं हंव कहिके। का हो गया? बातचीत। का साग बनाए दीदी? माँ हो। हाँ। तोरई बना रहे हो। हाँ। चना कौन खाता? हाँ, खाथंव, लेकिन खा काय हंव? सुन ना बहिनी, हाँ? एक बात पूछना रहिस। बता ना। पर डर लागथे, कोनो कहिबे थोड़ ना। कइसे बात करथव? संगी संगी बात लगी ती नहीं कर। जानत तो हस, ले बता का बात। ढोल ढोल ला जानथस? वो घुमा घुमा के तो तेरा के बइहा जइसे। हाँ? ए रोगहा हा, का एक ठो पूछथे वो, काम म गे रहेंव, का चीज तो कहिस हे। ए डोकरा के पोक पाक अउ डोकरी के पोक ढोल ढोल। ए निपोर ला बिगड़ बक खाने हंव। ए का चीज दीदी, इतना शरम नहीं लगे रोगहा, महू तो मार्केट जात रहे। हाँ। बैठे रहे हन। अइसे महू ला इही बात ला पूछिस हे, मतलब, हाँ। अच्छा धर के बुझे। महू ला पूछिस हे, मोर दिमाग खराब हो गे। एका डोकरा पाक पाक। बात करथे त। त? अउ डौकी मन में बात करथे, भौजी मन में बात करथे, शरम नहीं लागे ओला? महू ला थोकन ठीक नहीं लगिस हे। जाओ, तइसे लग गे रहिस हे। कोनो जगह मिले, कुड़बो दुनो झन धर के, अच्छा। अच्छा, हाँ। चटनी पीस दे। हाँ, तभे त मैं आए हंव ना बुता ले। हाँ। त सोचे हंव, जा, बैठ हंव, बातचीत कर लंव थोकन। ठीक करे त आ गया, त मैं चाय वाय बनात हंव, पी के जाबे। ले बहिनी, नहीं लागे वो। ले ना, का बात, बड़ दिन मत वहाँ बैठ ले, पी के जाबे। हाँ, ले ठीक हे। झाड़ू वाड़ू लगा ले वो पहिली, कतना गंदा दिखत हे। जाती गंदा का करबे, लइका बच्चा मारे वो। हाँ। त ले चाय पी के जाबे। हाँ, तोर इहाँ भैया कइसे हे? बढ़िया हे। त बताई नहीं जो अइसे अइसे कहात रहिस कि अभी ओकरा कना बाते नहीं हो। कइसे? अब काम मगे, अभी तो शाम का ना है, तेकर बाद जल्दी जल्दी काम बुता। महू कुछु नहीं कहे, कोनो नहीं रहिस घर में, चल बैठ के यहाँ के दस कटोला का ए ना तो का हो, बने करे, लेकिन ओकर ना ढोल ढोल के ना पागल दे ही देबे अच्छा। हाँ, मिला तो सही, एदर ये ना, एदर एक बज गे, एदर एक दुहू वाला मिला। ले तो बैठबे तो बैठ ले, मैं बुता कर ले, महू हा काम धाम करहा ते अपन काम ला कर बहिनी। ले तो फेर आबे। हाँ, कुछ कही त बताबे। हाँ, महू बता, हाँ, हाँ, आबे। घर के। हाँ, हाँ, ले हाँ। कर ले तो बहिनी। अरे नड्डा ठीक नहीं था। जय राम राजू भैया। जय राम ढोल, जय राम, जय राम, बैठ, बैठ, बैठ। अउ सब बढ़िया, बढ़िया? सब बढ़िया यार। एक ठन बात पूछना रहिस हे आप मन सन। पूछ ना, पूछ ना, बेझिझक पूछ। अरे पूछ तो कहा था तेरे भैया, दू चार झन ला का पूछ परे हंव। हाँ। नंगत के ठोके मोला गा, नंगत मार मारे गा, ओकर मतलबे नहीं जानो। अब मैं अपन आप ला ज्ञानिक समझथों, गीता, भागवत, रामायण, दुनिया भर ला पढ़ डरे हंव। ओकर अर्थ समझ नहीं आइस रे भाई। अब एक दू झन ला पूछे हंव, भौजी ला पूछे हंव, हाँ। वो नंगत मारिस हे कुटिस हे, वो भाई मन ला पूछे हंव, वो भाई मन तक नंगत, वो सियान मन ला गाँव का, हाँ, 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 पुराना सियान मन ला, अरे। अब पूछे, तो उहू मन नंगत मोला मारिस हे, देख के रे भैया, आय, मैं गरीब आदमी हूँ, मारबे पीटबे मत, आय, नहीं कमाहूँ त खाए ल कोन देही गा? नहीं, सही बात। ते मारपीट खाते रहूँ, त बड़ा एक ठन सवाल हे भैया, फेर मोर डर लगत हे, मारबे झन के। हाँ, नहीं, पूछ, पूछ, बेझिझक पूछ। डोकरा के पोक पाक अउ डोकरी के पोक ढोल ढोल, ये का चीज होथे गा? का बोले कोई दाऊ बोले? डोकरा के पोक पाक। डोकरा के पोक पाक। पोक पाक। अउ डोकरी के पोक ढोल। पोक ढोल ढोल। का चीज होथे गा? अरे, एला तैं नहीं जानस गा? हत पगला। का चीज हे गा? ये हमर छत्तीसगढ़िया मन के बहुत बढ़िया ये हा मुहावरा हे, जनौला। जनौला कहानी? अब ये तो सब घर रहिथे जी, डोकरा के पोक पाक, डोकरी के पोक ढोल ढोल। हाँ, मतलब का होथे? अरे यार, बबा, बबा मन ला जान ना? हाँ, बबा किसे नहीं जानतो? बबा मन के तइसने हे टेड़गा चोंगी गा। हाँ। अब अही म आगी धरा के अइसे झिकबे ना, हाँ। ये तो पोक पाक, पोक पाक करत हे ना। हाँ भाई। हाँ, तो यही तो पोक पाक हे जी, डोकरा के। अच्छा, लेकिन ये चीज मोर समझ आ गे जी। आ गे? अब ये डोकरी के पोक पोक डोल डोल। पोक नहीं जाना। ये का चीज हे? अरे माँ, तोरो घर के दाई बहिनी सब करथे। अरे चाउर वाउर नहीं ले मेरा जी, सुपा म जी। हाँ। तो वैसे छटक पटक करे त ढप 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 करथे ना। हाँ। भाई लोगन मन, दाई मन गा। हाँ, हाँ। अरे वही तो डोकरी के पोक डोल डोल हे जी। अरे, नंगत मार खांव भैया, हैं? बहुत बढ़िया बता दे भैया, मोला जानकारी नहीं रहिसे, एकर सेती ते पास ते मोला नंगत थोथरे भैया। ये हमार, हाँ, छत्तीसगढ़ के बहुत बड़े महिमा हे। अच्छा, अच्छा, बहुत बड़े महान आदमी अन जेन हमका छत्तीसगढ़ में हमन जनम लियन जी। अरे, मैं चीज ला जानबे नहीं करत रहे हूँ भाई। नहीं, नहीं, ये अपन सब आप ला मैं विद्वान जरूर समझता हूँ, हाँ, हाँ। लेकिन ये पुराना कहावत के बात ला, मैं रामायण ला खोज डरे हूँ, गीता, भागवत, ये पोक पाक, पोक डोल डोल, ये का चीज हे जानबे नहीं करत रहे हूँ। अब मोर दिमाग में बस गे भैया, बढ़िया बता दे भैया। ना, कोई देवी भागवत में नहीं रहे, एका ना गांव के हमर जेन अच्छा बुजुर्ग रथे, हाँ, हाँ। ते मन जानथे जी। अच्छा। हाँ। ले भैया, बता दे, हाँ। बढ़िया काम ले, ले, भैया। ठीक। ले चलत हूँ, हाँ। हाँ, हाँ, चल। ये सूरज साले हा अपन आप को बहुत बड़े विद्वान समझत रहिस। 2-4 घंटा बतात रहे हो, बतात हूँ कैसे। 2-3 दिन हो गए, अभी तक नजर नहीं आए हो। वाह रे टूरा तेरे। जय राम बाबा। जय राम। अउ का हाल चाल, सब बढ़िया, बढ़िया? हम तो बढ़िया न, भगवान के आशीर्वाद। अब मैं थोड़ा 2-4 घंटा में आत हों कहिके बताएंव ना, हाँ। एक ठन नाहवन के निमंत्रण आ गे रिहिस गा बाहर गांव से। अच्छा। मैं आनेच वाला रहेंव, 2-4 घंटा नहीं लगे रहिस। मैं का हे, 2-4 घंटा में आके तोला प्रश्न के उत्तर दूं कहिके कहे रहे हूँ। हाँ। वो तो 4 घंटा वाले थोड़े बात हे जी, मैं तो आधा घंटा में आ जाते हूँ। आतेच रहेंव भाई आपसे मुलाकात करे बर। वो साले बीच रास्ता में एक ठो फोन आ गे ना। अच्छा। वो हमर डेढ़ साल से थोड़ा सीरियस हे, तो ग्लूकोज के बाटल वाटल चढ़ाए बर चल दे रहे हूँ। हाँ, लेकिन ते सवाल पूछेस ना, पूछे रहे हूँ। वो तो एकदम सरल हे गा। आ गे जवाब। अरे, डोकरा के पोक पाक। पोक पाक। बीड़ी हो गे, चोंगी हो गे। हाँ। ये तो का? हाँ, हाँ। पूक पाक। हाँ, हाँ। हैं? अउ डोकरी के पोक डोल डोल। पोक डोल। मतलब ये हो गे सुपा। सुपा। अब सुपा में से फूंकथे झारथे नहीं गा, हाँ, हाँ। तो वही आय गा। हाँ, हाँ। अच्छा, सुन ना। हाँ, हाँ। तो ओकरो एक ठो चीज मैं बोलत हूँ। हाँ। अहू तक में मैं तोर दिमाग का जो तोर शब्द हे, तेका कैप्चर करके पकड़ के बतात हूँ तोका। हाँ, हाँ। तब तैं कहिबे कि हम मान गए तोकर डोकरा बाबा। हाँ। हम मान गए एगो छत्तीसगढ़ बोलिया। हाँ, हाँ। एहू में तैं लबारी मारत हस, तोर डेढ़ सास का कुछ नहीं होए हे। तैं 10 जगह मोर सवाल के जवाब पूछे गए रहे। मार खाए, कुटाई खाए, गारी खाए, पिटाई खाए, ओकर बाद कोई सज्जन आदमी तोके छत्तीसगढ़िया ये सवाल के जवाब दिहिस, तब तैं मोर सो आए, नहीं तो भटकत रहे। बोल, सही हे कि गलत हे? सही बात ला बोलत हस बाबा, सही बात ला बोलत हस बाबा। अब बता के तैं ज्ञानी हस के छत्तीसगढ़ के भुइयां? छत्तीसगढ़ के भुइयां ज्ञानी हे भैया, हाँ। सही चीज बोले भैया। हाँ बाबा। तो छत्तीसगढ़ भुइयां का पाँव पर। हाँ, हाँ। अउ माफी मांग। अउ आज ले अपन आप का घमंड मत दिखाबे। अउ अपन आप ला न ज्ञानी समझो ज्ञानी मत समझबे। चल बाबा, बढ़िया चीज ला बता दे। चल, हाँ। महूँ निकलत हूँ बाबा ना, हाँ। काम हे।